यदि रावरिन रोज नया से नया नागपुरी वीडियो देखे चाहिए तो यूट्यूब में जाओ और सीधे यासीन मस्ताना सर्च करो और जे भी वीडियो रावरिन के पसंद आवी तो कृपया करके सब्सक्राइब बटन के जरूर दबा दो अब, ताकि रोज रावरिन के नया से नया ऑडियो वीडियो देखे के लिए मिली। बहुत बहुत धन्यवाद। सब काम करबा लेकिन एगो गलती नहीं करबा, एगो मरद दूगो जनी नहीं राखबा। काले सब काम करबा लेकिन एगो गलती नहीं करबा, एगो मरद दूगो जनी नहीं राखबा। काले कखनो मुँह ने करे खोतौ, कखनो मुँह ने करे खोतौ, तो निंदाबे कखन, कठर बेचे जाबे तखन। एक बोहरिया मतलब एक मर्द के दूगो जनी है। बड़की बोहरिया कोठा घर में काम थे, अब छोटकी बोहरिया के भाटा बटे चाटत तो बड़ी मुश्किल होवेला। हे दादा, एक रोज के बाद है कि हम सिमडेगा जाए रही गीत गावे। अब सिमडेगा से आवत रही तो रास्ता में हमार भौजाई भेटा गेलक, कहलक के कयूं कहाँ जा रहा बुचू। हम कहलिए भौजी सिमडेगा जाए रहे, जितेंद्र दादा ले गेल रहे प्रोग्राम करवाए। हम आवत रही तो हमार भौजाई भेटा लग, कहलक आवा बुचू चाय पी लेवा। चाय पिए ढुकली नहीं दादा तो हमार भौजाई कहते तनी जुगुर जुगुर हमर छुआ मने है तोर बेटा भतीजा एगो गीतिया सुनाई दहन। तो हम चाय गरम करत ही कहले तो हम एगो गीत गावे लागली, कहे लागली का कहे लागली, हे पाई गेलक पहले दूल्हा फूके नहीं खोजे चूल्हा। तो छुआ मन के रीझ लागली तो गोहाई करे ना हाय रे हाय रे हाय रे। तो हम कहलिए भौजी आधा छुआ के भगवाहक नहीं मुरु गोहाई करत हथू। तो हमर भौजाई कहेला एको गो छुआ नहीं भागबे थू, सब हमर छुआ हथू। तो मुड़ में हाथ दे के कहलिए बब्बर बब्बर कतना छुआ हथू भौजी। कहले हमर एकले 17 गो छुआ हथी, हमर एकले 17 गो छुआ हथी। तो हम कहलिए यार भौजी कै गो में यारी के 17 गो छुआ। कहले हमर एकले हो 17 गो छुआ, हमर एकले 17 गो छुआ। तो बड़ा मुश्किल हो गया। तो हमर भौजाई भी रही सन खांचा लखे एक एक महीना में दू दू गो देवत रहे, 17 गो छुआ रहे। हे समय को देखते हुए हे हरे हे हरे काले अम्बा मंदराले। आप दिल और दिमाग से खुद को सवाल यानी मजा ले लीजिए और अंदाज कर लीजिए, दिल से पूछ लीजिए। आप भी अगर मंदिर लिखे तो इंसान के लिए ताकत है तो अचार तियन अमझोरा कहला हे रे काले अम्बा मंजराले। अरे मधुर माछी रन कटे आवेला, सुंदर